करिबे हिमांशु कोहली हाथ रे लेखिले भाभी पत्नी का नाम। सोशल मीडिया रे भाइराल फैंस आश्चर्य। बॉलीवुड रे जनाशुना अभिनेता हिमांशु कोहली अनेक दिन धरी केउआडे हजि जाइछंती। तांको आउ देखिबाको मिलु नाही, किंतु हठात सोशल मीडिया रे भाइराल हेबारे लागिछि तांको मेहंदीर फोटो। कुआ जाउछि कि हिमांशु कोहली विवाह करबाको जाउछंती। हेले काहाको विवाह करिवे हिमांशु फैंस को मनरे प्रश्न। काहेकि ना मेहंदीर फोटो रे भाभी पत्नी को फोटो देखिबाको मिल नाही। दीर्घ दिन धरी से तांको वृत्तिगत जीवन विषय अधिक चर्चा रे नाहंती, किंतु तांको व्यक्तिगत जीवन सर्वदा चर्चा रे रहि आसिछि। प्रथमे नेहा कक्करଙ୍କ सहित तांकर संपर्क भांगिथिला। उभय विवाह करबाको योजना करुथिले, किंतु एहा पूर्वरु सेमानक संपर्क भांगी जाइथिला। सेमानक संपर्क अपेक्षा तांको ब्रेकअप विषय अधिक आलोचना होइथिला। हेले दुहिक संपर्क रे फाट पड़िथिला। नेहा कक्कर रोहन को विवाह करथिले। वर्तमान हिमांशु कोहली तांको ड्रीम गर्ल को विवाह करबाको जाउछंती। मेहंदी समारोहर फोटो भाइराल होइछि। हिमांशु कोहली विवाह करबाको जाउछंती। तांको घरे विवाह रीतिनीति आरंभ होइछि। हिमांशु को मेहंदी समारोहर फोटो रे एहा देखिबाको मिलिछि। थीम अनुसार हिमांशु सबुज कुर्ता पिंधिथिबार नजर आसिछंती। तांको सांग एवं परिवार लोक नाचुथिबार देखिबाको मिलिछि। हिमांशु तांको भाभी पत्नी का नाम तांको हाथ रे लिखिछंती। अन्य फोटो रे सांगमानक सहित मजा करिथिबा देखा जाउछि। अन्यपटे से निज परिवार सहित नाचुथिबार देखिबाको मिलिछि। परिवार सदस्य माने हिमांशु का विवाह को नै उत्साहित अछंती। 12 नवेम्बर रे विवाह करबाको जाउछंती हिमांशु, जेउथिरे कुहा जायछि जे तांको परिवार सदस्यंक व्यतीत केवल स्वतंत्र बंधु एवं संपर्कीय माने जोग देबे। कहबाको गले जे 35 वर्षीय हिमांशु कोहली भाभी पत्नी इंडस्ट्री नुहंती। नेहा कक्करଙ୍କ सह संपर्क पाई हिमांशु पूर्वरु चर्चा रे रहि आछंती। ब्यूरो रिपोर्ट आर्गस डिजिटल। जदि आपंक आम भिडी भल लगा तेब आम चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करने को जमा भी भूलु नहीं।